ऐसे मन दरोगा जी हमके गोली मारती गोली मारती डीजे रुपेश हेलो ऐसे मन दरोगा जी हमके गोली मारती गोली मारती भइल बाटे केस लाइल बानी थाना में बाकी कौनो गलती ना बाटे ये दीवाना में भइल बाटे केस लाइल बानी थाना में बाकी कौनो गलती ना बाटे ये दीवाना में करी खेला खत्म दुखवा से मुबारदी सुनियो बेवफा के कैसे बिसरती ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती सुनियो बेवफा के कैसे बिसरती ऐसे निमन दरोगा जी दिल पर गोली मारती बुझली डीजे रुपेश हेलो ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती गोली मारती ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती मिक्स बाय आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। पागल दीवाना दिलवा ओकरे पयाईल मरला से ठोकर सारा सपना बिखराईल ए जे सुनी ना पागल दीवाना दिलवा ओकरे पयाईल मरला से ठोकर सारा सपना बिखराईल दोषी मन के हमके जानी रउआ झारती सुनियो बेवफा के कैसे बिसरती ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती सुनियो बेवफा के कैसे बिसरती ऐसे निमन दरोगा जी दिल पर गोली मारती ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती डीजे रुपेश हेलो ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती गोली मारती बुझी दीपकवा के बात बात सही अपन दिलवा के दर्द रउआ से कही ए दरोगा सुनी ना बुझी दीपकवा के बात बात सही दिलवा के दर्द सारा रउआ से कही हमारा ऊपर गम के जानिए तना भारती सुनियो बेवफा के कैसे बिसरती ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती सुनियो बेवफा के कैसे बिसरती ऐसे निमन दरोगा जी दिल पर गोली मारती भइल बाटे केस लाइल बानी थाना में बाकी कौनो गलती ना बाटे ये दीवाना में करी खेला खत्म दुखवा से मुबारती सुनियो बेवफा के कैसे बिसरती ऐसे निमन दरोगा जी हमके गोली मारती सुनियो बेवफा के कैसे